त जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग म। तुमन सब झन के उम्मीद करत हव, तुमन सब झन स्वस्थ होइहा, मस्त होइहा, अपन अपन काम बुता म व्यस्त होइहा संगवारी हो। जैसे कि तुमन जानत हा कि मोर घर अभी बनत हे, त ओखरे अभी कंटिन्यू काम चलत हे, कंटिन्यू कंटिन्यू काम चलत हे ओखरे, है ना। एला तोड़त हे, ओला तोड़त हे। अउ आज के डेट में त ऐसे हो गे कि आज जो खिड़की हे, ते खिड़की ला घलो आज निकालबो, ऐसे करके बोलत हे संगवारी हो। खिड़की ला निकालबो, ओखर ग्रिल ला निकालबो, अउ पूरा ओला ईंटा म पूरा पैक कर दिही संगवारी हो। अउ का का बनत हे हमर घर म, कैसे स्ट्रक्चर खड़ा होथे, आज के व्लॉग म तुमन ला पता चलही संगवारी हो। त चला फिर व्लॉग ला स्टार्ट करथन। त संगवारी हो, जैसे कि तुमन देख सकत ह, अभी रेती ह आ गे हे, ट्रैक्टर म भरा के उलदत हे रेती ला। संजय नगर में भी नहीं कहे तो कतका दिन काम करे, कतका माल डाले हूँ। त संगवारी हो, चला देखथन फिर का का काम होथे। त जैसे कि तुमन देख सकत ह कि पूरा ईंटा के जोड़ाई हो चुके हे एक साइड में पूरा, है ना, लंबी लंबा ईंटा के जोड़ाई पूरा हो चुके हे। अउ तुमन देखो, अउ लास्ट म तुमन देखा संगवारी हो, एक ठन खिड़की पूरा निकल गिस हे। अउ अभी ओकर लोहा ह, मतलब जो रथे ग्रिल ह, तेहा, तेला निकालत हे संगवारी हो। खिड़की ह पूरा भोंगरा हो गए संगवारी हो। चलो, प्लेट में रखो। अंदर ले पूरा बाहर के व्यू ह दिखाई देथे। जानी। एला ईंटा में निकल के चल। हो गया। अब सुबह का हुआ है जी, नल आया था तब का। देख। तो संगवारी हो, जैसे कि तुमन देख सकत ह, अब पूरा ठोका गे खिड़की ह। अब देखिया कैसे ढांचा पूरा बाहर निकल जाही, है ना? कांच के ढांचा पूरा बाहर निकल जाही संगवारी हो। पीछे साइड ले पूरा ठोकत जात हे अउ सामने ले चाचा पकड़े हे। एकदम टाइट रथे, अंदर ले टाइट फिटिंग रथे संगवारी हो, एके कारण धीरे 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 करके ठोक ठोक के निकालथे। त आखिरकार पूरा खिड़की ह संगवारी हो निकल गिस। अब एला झर्रा पोंछ के अंदर म रखबो। ये इसको हटाना पड़ेगा क्या? पीसी यहीं पर आ जाएगा इसको। तू उसको बढ़िया से पोंछ बस, और तू कुछ मत कर। पोंछ दिया, चल रख दे उधर किनारे रख दे। हाँ, चल ठीक। त संगवारी हो, अब खिड़की ले निकालने के बाद ग्रिल ला घलो निकालत हे चाचा ह धीरे-धीरे करके, है ना, ताकि ये खिड़की ला पूरा सील पैक बंद कर सकन करके। लास्ट साइड के दीवार ला घलो तोड़े जात हे संगवारी हो, धीरे-धीरे करके। एमा एक ईंटा के रद्दा जोड़ही, ओखर बाद फिर अउ ऊपर ऊपर चढ़ात जाही, फिर ढलाई करही। संगवारी हो, धूप हमर कति बहुत ज़्यादा हे अभी के टाइम म, अउ एतका धूप म काम करत हे भाई, भारी पसीना निकलत हे मोर तो। त संगवारी हो, जैसे कि तुमन देख सकत ह, खिड़की ह अब टूट चुके हे, निकल चुके हे ग्रिल ह बाहर। अब ये खिड़की ला पूरा सील पैक ईंटा म बंद करही, सीमेंट उमेंट बनाए बर चालू कर दे हे, है ना। अउ धीरे-धीरे करके खिड़की मन म अब जोड़ाई ह चालू हो जाही संगवारी हो। जैसे कि तुमन देख सकत ह, ये पार के खिड़की म अब जोड़ाई चालू हो गे हे, अउ ये लास्ट वाले दीवाल म घलो जोड़ाई चालू हो गे। एक साथ ये धीरे-धीरे ये काम ला पूरा करही अउ पूरा बंद कर दिही खिड़की ला। त संगवारी हो, देखा पूरा ए पार काम चलत हे, त ओ पार पूरा डस्ट गिरत हे, है ना। टोका पीटी चले हे, त ओखर जतका टुकड़ा हे, डस्ट हे, सब ओ पार गिरे हे। इसका बोल्ट, ऐसी वाला बोल्ट जो रखा है, इसको लगा देंगे। हाँ। खा खुआ के खतम, पपीता खतम। पपीता खतम, पेट हजम। चल दिया। पच भी गया होगा अभी तक तो पपीता। अभी पचे नहीं है ना। टाइम पास करत। टाइम पास करे लागे। तो संगवारी हो, शाम हो चुके हे अउ काम वाम करके, एती ओती कुछु कुछु काम करके बहुत ज़्यादा भूख लगत हे। तो तुमन देख सकत ह, अभी बनत हे मिर्चा भजिया। दे, अभी छनात हे। ओहो, मिर्चा भजिया बनत हे संगवारी हो। देखो, छनात हे अभी, है ना। आज के, है ना, काबर कि लेबर घलो मन बहुत थक जाथे, एतका सुबह ले आ रथे अउ अभी तक पूरा काम करे के चक्कर में बहुत ज़्यादा थक जाथे संगवारी हो। त हमन सोचथन बढ़िया चाय नाश्ता करा देथन शाम शाम के ओमन ला, ताकि ओहू मन ला अच्छा लगे, भाई बढ़िया हे, है ना। शाम शाम के मन नाश्ता घलो करा देथे, चाय घलो पिला देथे ना। ये का हे, लेबर वेबर मन ला बांध के रखे के एक तरीका हे, ताकि ओमन छोड़ के मत जाए, है ना। लेकिन हमर घर में उल्टा हो जाथे, है ना, मस्त नाश्ता पानी चलथे, फिर दूसरा ये दिन गायब। त इसने हे संगवारी हो, बाकी अब नाश्ता पानी करबो अउ ओखर बाद फिर आगे देखथन। तो संगवारी हो, अब मिर्चा भजिया रेडी हो चुके हे, शाम के नाश्ता रेडी हो चुके हे, सब झन ला बांट दे हन। अउ अब हमर खाए के बारी हे, तो हमन एदे खात हन संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो बस यही तक। अगर वीडियो हा अच्छा लगिस होही त लाइक कर दिहा, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, अउ मया दुलार बनाए रखिहा संगवारी हो। तब मिलथन मोर नेक्स्ट वीडियो मा, तब तक बर जय हिंद, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।